पतये नमो नमः कृष्णाय तया धावते सत्त्वानां पतये नमो नमः सहमानाय निव्याधिन आव्याधिनीनां पतये नमो नमो निकङ्गिणे ककुभाय स्तेनानां पतये नमो नमो निचेरवे परिचराय रण्यानां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो निकङ्गिन इकुदिमते तस्कराणां पतये नमो नमः शिकायभ्यो जिघागुंसभ्यो मुष्णतां पतये नमो नमो शिवभ्यो नक्तञ्चरभ्यो विकृन्तानां पतये नमः नमः उष्णे गिणे गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो नमः इकुमभ्यो धन्वायभ्यश्चवो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्चवो नमो नमः आयच्छद्भ्यो सद्भ्यश्चवो नमो नमो विसृजद्भ्यो विद्यद्भ्यश्चवो नमो नमः स्वपद्भ्यो जागृद्भ्यश्चवो नमो नमः शयानेभ्यः आसीनेभ्यश्चवो नमो नमस्तिष्ठद्भ्यो धावद्भ्यश्चवो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्चवो नमो नमो स्वेभ्यो स्वपतिभ्यश्चवो नमः